सिखो सिंधीअ में जानवरनि जा नाला। जानवर: रिछ, मेंहिं, ढगो, उठ, बिल्ली, गुफा। चंबो, गाय, हरण, कुत्तो, गदह, हाथी, लूमड़, जिराफ। बकरी: दरियाही घोड़ो, खुर, सिंह, घोड़ो, गिदड़, कंगारू, शींह, नोर, बांदर, भोलड़ो, खचर, चीतो, सुअर, सहो, घेटो, रिढ, फाड़ो, पुछ, वाघ, सूंढ। थण: ॿिए सबक़ में तव्हीं सिखंदा सिंधीअ में ॿियनि शयुनि जा नाला।